जानी का हो बोला। हर एगो चीज चाहत रहल हो। तो के का चाहते एक लिस्ट बना के हमके दे दा। अरे पूरा लिस्ट तैयार कर देले बानी। सुना का चाहत बा। का चाहता बोला भाई, जल्दी बोला, लेट होता है। आइल होलिया के संयत चली जाई राव से तो पूर्वजा आइल होलिया के संयत चली जाई राव से तो पूर्वजा ओही से रमली हले आई हां। अच्छा तो ये बात है। हां हो तो ये होता ना होलिया में चोलिया चटकार पहनलू जाए के बाजार कहलू ना। तो ये होता ना होलिया में चोलिया चटकार पहनलू जाए के बाजार कहलू ना। नैहरे में तो कबो ना सुनली कि होली खेलत रहली। हाँ। आज तो बड़ा तोर मन करत रे बाबा। अरे का करी जी, अचानक से ससुरा में आके मन बदल गइल बा। खूब मन करत है तुहार। तब का सुनी। बोल बोल भाई बोल बोल। सैया पटनी और आइल हमरो तो मन बौराई। लगता या सोगोरी खेलबो तू होली हमरा समझ में बया। का तो और ख्वाहिश है भाई बोला हो कि ससुरा में जाके अपने भतारे संग होली खेलो। और सुना। बोला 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 भाई बोला। रंग हजरिया सैया छड़ला जाए ले ली हम चरला पोत के।
पता, मगर हिसाब में रह, तोहरे वजह से हमके ताना मेहना न सुने के पड़, हिसाबे में रहे कौनो चीज भाई। सुना हाँ हाँ बोली।